रानी एक सुबह के बनवावत ऐसा पूछतो नहीं किसन कि हाँ कने खैबू कि ना खैबू जब बनावती है सिखाइए के जाती है फुआ बाड़ी मेकअप उकअप बुझाता कि अक्षरा सिंह लागतड़ी आवतड़ी हीरोइन बन के एक कने बढ़िया से बनाई है आज तहारे हाथ के सब केहू खाना खाई सब कोई अपन अपन एजिक भाई से बक के जाता टे हमारा तो कुछ बुझाते नहीं कि हम कौन खून खानदान में आ गइल बानी हैं देखी देवर बबुआ भलो और बियाह शादी हो गई मगर हमरा से अलग नहीं खे रहे के याद बा ना कि वचन एगो देले बानी कि साथ निभाई भाभी ए भाई तू कैसन तू बात कर फिर भाभी कहते ओहो तुम एगो बात कहे माल कही अरे माल ठीक बा ए माल सुन ना कहनी है ना बियाह त हमर भइले बा लेकिन हमरा तनिको मन ना करला नु कि मेहरारू भी जाई या मेहरारू को शकल देख देखी जाए वाला आवे वाला बात करे नहीं त हमरा खीस बरेला समझ जाई हम जानत नहीं कि रउआ हमारे हनी हमारे रहे के बाटे धरे देखी बीच में से रवा के रोटी देता हाँ ऐसा मेरा नु रवा के कबो जिंदगी में नसीब ना दही कि आगे हिची के वाला हक्का के रवा के चूल्ही में से आग निकाल के रवा के तपाई या खियाई जन्नी अरे तू बाड़ू काय खाती हाँ तो ई त बतिया ठीके कहता है कि हम बानी काय खाती देखिए देखी नो कॉर्नर कॉर्नर भनर भनर कइले रहेली तेरे रखे अरे देखिए आराम से चुपचाप खाई कैसा लगता मत कहो शुरुआते खाना बनाई नहीं शुरुआते रउए के खियाई नहीं जान जाई करे जाई ये सब सोचे नहीं कि सबसे पहले अपन जान के खियाई मरता बाहर बाटे बेंगलोर बाबू का जाना था कि ये घर में का मगर कहीं तुमको तो पते न रहे कहां बनी जी खाए ये काड़ा का पड़ गइल भाजी अजी रवा से हम कहानी खाए के त कहत नहीं कि अभी भूखे नहीं थे आ देखो तनी चूल्हे में बैठ के खाए लगनी रवा मिनट में दिमाग बदलत रहता का काय माने भूख के लिमिट का होला हैं भूख के लिमिट होला कब भूख लग जाई मरद के आदमी छने छने पूछत रहेला कि हाँ जी रउआ खाइम ई नहीं कि अपन पेट भर गइल त जाके उन्हें घर में बैठ गए हम त बोलम त का कांटे हो जाए बाकी सोनी कुछ बोलत नहीं कि वही गुने रवा एथी का कइले बनी पगलाइल का बिया हो भजी माने में का बोले के माने हम दूसरा घरे का खाता नहीं बोलत रहे बोलबे हमरा ई कैसन बात करत है जी हैं कैसन बात करत है आज तक हमनी के अपन भतार भी नहीं खिंजे बोल ले आ तू अभी आते आते मुंह चलावे लगली जो आगना घर ली पे आंगन घर ले पर हां हमारा आगू में आज तक कबो ना बैठ के खइनी आए भौजाई में बैठ के खाता नहीं ई कोना रवा रीति तारा कहे का मतलब का बा कि भौजाइया के रखले भगवान हैं रवा अपने आप से काहे कहता नहीं कि रखले बा ये नु कहे का मतलब बा का मैटर बाटे हम सब समझता नहीं बाकी कुछ बोलत नहीं कि माने का मटर बा का समझता है रवा हम पूछनी त काहे ना खइने ई जग बैठ के खाए वाला नहीं का सामने माने कहां हो जे घरों कोबारा में खाई ये जा मैटर ये त खतन त दिक्कत बना माने अभी भी खान तरह दूसरा हो जे हमारा खान तो दूसरा हो जे मतलब ये बात आ तो माने भूख लग तब हम खाबी रे कुकु कले बड़े दिमाग कम लगा भूख ना लगा रहे जब भूख लग गइल है चल तो बात से खइले बनी इन्हीं के बाद तो मारता खाता नहीं कपड़ा पे तेल रखती इन दिमाग नहीं खे भौजाई भी खाए का तरह चूहानी में खाए का तरह ये तरह गलत तरफ पे भी बाटे तो कहे के भौजाई में बैठ के खइला पे हमरा सुकून मिलेला तोरा भी खइला ले ना मिलेला ना मैं तू एथी हौ इतार पे खले तो हम मोटा जाई आइगा एथी कम दुबारा ही भव मोटाई चाहे तू बराई हमरा कह से देखत बा ए मौगी ना चुपचाप रहलू खात खुनी कुरु कुरु कइले बड़ू हां खाने के ना पूछम कब भौजाइया से खाना मांगे जाइम ठीक बाटे भौजाइया के घर में जाइम सुतते जा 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 हम सुता ही जाइब जा हां तो चल जाइम तो तलाक दे दी डाइवोर्स दे दी एमे का बोली तलाक सोचते का मुंह बा तलाक दे दो रही भौजाई साथे हमरा कुछ दिक्कत नहीं है बुझाइए ले जा तू भैया सुत रहिए ना रहबू हम का कर हजी नहीं ना भैया के रौरागी में खानी ना तो बात कर बनी ना जब ऐसा ना बात बा कह ताड़ू कि भौजाई संगे रही त तारा मरद पसंद नहीं खनताबे ना जब हमारा मरद पसंद बनता ले ल इहे नु कहा ई हेरे परी क द आज वो बतियाओ तनी ना आज राउर बरद हमरा आगे में बैठ के खइया ना रौरा भिरी ना रहियन खइयन पियन त रौरा कैसा लागी तनी बताई हमारा दिल में कल छला रही त हम अपन मरद के कबो ना हमरा मरद देखला छोड़ले बनी साल 2 साल हो गइल विदेश से बावन आए गुजरात अरे बेंगलोर बावन आज तक उइलन मगर हम जाना तनी कि मर्दा हमारे पे बाटे चुप रही दीदी तनी से हमरा घर में आका कर हम गंछी लेवे तरवा बुझात रहे कि चढ़ बैठा रही हमरा पर बतिया बुलाइल बनी ए तो भैया तो तोर भासू लगी है तो वो केहू तो कहल का चाहत
बड़ू ई बताव कहना चाहतनी तो तू हम तहर भतार से ना बोले जानी ई हमरा से बोले आवेलन कि देव ए भौजी हमरा का हई खाना दे दे ए भौजी हई हमर कुर्ता खींच द हम कोई कौन मौरत पे ना जानी गिरे यो नाती के बेटा इन करे संगे ठीक देखले बाटे नाती को मार चला के समझ चलो जाइए नहीं आजकल हमरा भी यो मत तू तार बुझाई ले खा खियावा मोरा जिया जा कहता ना टेढ़िया है ऐसा करे ले जी लाश छूटता सब रउए करतनी छोड़ दीहिन दे दीहिन तलाक बार-बार मांगती है कि डिवोर्स दे दीहिन तलाक दे दीहिन तलाक दोल बर्बाद नहीं करूं गांव समाज क्या कही सब चुपे चुपे काम करे के बाद ना ना का खुलासा करे के बता करे रोज रोज हम काम चलाई ओकरा खाली नाम बदनाम करवावतनी तारा की जो तो बियाह शादी काहे खातिर भइल बा आए कैसे बाकी हार्ट पर नाम थी यार के बा कार्ड पर नाम भतार के बा तोने बा हमनी के आज ओकरा घर में सुते मत जाए खाटी बिछा के एकदम गलियारी में सुते के बा देखम हम रात भर हम नाचत रहम कहां सुतल बई का करतनी देखो तो बहु गेलू ठीक बा हां माई प्रणाम सुन मई हमरा के बुला ले अब ओ जो बैठी बाटे यहां न हेलो हां मई प्रणाम सुन ना हमरा के गांव ही बुला ले ठीक बाटे हम ही ना रहम काहे काहे का ऐसा ही हमरा घर के मैटर कुछ गड़बड़ बुझाते हुए ठीक बाटे इहाँ के बानी तो हम पूछा तनी खाए के तो खाते नहीं खी या भौजाई पूछती तो तुरंत खा लेतनी हाँ तो आखिर कुछ हमार मैटर बुझाता तबे ना हम कहतनी हाँ तोर तो कुछ बुझाइबे ना करला तू अपने बात खाली ढीले ली से हाँ तो उहो के बानी तो हमरा के टेढ़ा ना बोलतनी एगो उहे के थोड़ी हमरो दने बानी त खाली टेढ़े बोलतनी आ दीदियो जी टेढ़े बोलतनी हाँ सुबह सुबह लड़ाई कइनी है जाकी तारा जन बुझाता तन तू कर बुझाइल हम ना तार फतार से बोलिन तू उहे बोलेलन त इनकरे मेनू गलती बाटे बताऊ तो कोई अपने के ना डाटी जा दे हमारा यहाँ रहे के मन नहीं है करत ठीक बाटे हाँ तो जा दे पापा के विदा कर ए कनिया अरे कोई बाद में तीन करते हैं फोन का करते हो लागत कि कुछ गमिरा है बारू खिसी आइल आई हो मैया डाणे में हमर नु घुस गइल बा कुल कच्ची काले चुकानी मिचकानी कुल का तो कहाला हो बताई दीदी जी सब घर में ठीक करवाओ तनी ना काम में का मतलब उहो के ऐसे ही बोला तनी दीदियो जी ऐसे ही बोला तनी मतलब काहे से हमरा संग करते ही जा बताई तो तनी देवरा हो हाँ बताई हम पूछनी सुबह सुबह के चली नाश्ता कर ली तो कहल कि ना हमरा भूख नहीं खेया जाता नहीं ना वही वही 2 मिनट के बाद जाता नहीं ना तो देखा तनी कि चूल्ही भी बैठ के बुझा के खाता जाए तो देखो बड़ भौजाई मातारी दाखिला वाली सन त बात ना टेल सपरेला कि मन हम कैसे भौजाई के बतिया टेल दी तो उहे बतिया होई खा ले लो रोज रोज के थोड़ी बा दीदी जी रोज रोज के बाटे एक दिन के बाटे नाटक वो दीदी जी ऐसे ही बोलतनी कि हाँ तारा जन बुझाई तन तू कर तार का शक बाटे हम रखले बानी हई कइले बानी बताइए अपने सब बकते त हमर शक ना होई ई त बात बटले बा हो जब अपने निक रही तो दूसरा के आदमी कही त आय जब अपने ऐसन बेजाइया हो गइल अपने नहीं के बतिया माना तो दूसरा के कैसे तू बोल सकतारू आज यहाँ के ठीक रहती तो हम का जरूरत लगला तार मर्दे तार साथ न कि त गांव टोला महला की कही कि उहे पागल बिया झूठ साथ सब कहेले बतबा ना दीदी जी जन बुझाए तन करी हम हमारो बाप कालावा ताटे हमू चल जातानी तब देखम कि कैसे खातड़न मरतड़न जियतड़न ई त बात बोलई कनिया का करबू सबूर धरन इहो कहबू केहू से त इज्जत के बात बा त इज्जत जाई घर के बात घरे में रहे त जनलू धीरे धीरे नहीं हट जाबू त औरी तार मारता बिलंग हो जइहन औरी न रखे लगिहन एकदम लेके सुते लगन खाए लगन पिए लगन घूम फिरे लगन सुबह सुबह हमरा फरनाठी न उठा लेलन मारे खाती हैं बताई तो तनी मरते ह त का करबू मारते पीटते दूसरा के चक्कर में हमरा के मारत के लुगा खोल के आ सोए पर घिसला के बाहरी घर में से बाहरी मारत ने कनिया का करबू हमरा लेके ना बर्दाश्त करबू बाकी कह दे तनी का कहबू मरद ऐसे हमर बदमाश रहल जल्लू आज न 2 पैसा कमाए लागल हो निक हो गइल बाहर भीतर कमाए लागल त हई पेनले ओले बनी ना त फाटल हई लुगा पर पेवन चढ़ा के सीसी के कनिया हई जब मथहर लाग रही ऐसे पेन के रहत रहनी ही जान जा
मर्दे पर सब सिंगार रहले कनिया। दीदी आज रौरा दिन ठीक बना तब न रहुआ तना क के घूमत नहीं है हमारे दिन ऐसन हो गल कि हम का करी कुछ हमरो नहीं के बुझात। ई त बात बोलही बस सहिए कहत रुबा कि का करबू जीवन पार नानू लगी हो नैहर में कहबू तो दुखे होई माई बाबू के। माई बाबू कितना दिन नैहर में रखियन घर में अपना। आज जूहे के बानी उनकरे मर्दा हमरा से तनी सा गमछी का मांगे आगे रहुआ देखल न कतना हबड़ मचले रही। ल एमे गलती न बा फसरो के भावा से गमछी मांगी हन आई उनकर में गलती नहीं खे। हैं सब कोई अपने आप के न गलती देखला तब वहां के हमरा पर चढ़ बैठा रही हैं। गेट बंद कर से तो कुकुर आता गेट बंद कर दे जा मैं दोसरा मेहरारू के चक्कर में हां अपन मेहरारू के हाथ उठावत तरन बंद कर दे बाबू बंद कर दे। ठीक बा कनिया जातनी अपन देखा अपन इज्जत अपना घर में रखल जाला का जरूरत बा दुनिया जहान के बतैला के कहाला के बात बा ना। दीदी कई दिन ना बताई आज आज तनी भइल बा त हम कुछ ना बताई मान ले तरह से बड़ होई दिन सह ओकर बाद जन होई तो उखाड़ के बार होखबे करी। ए दीदी जी सहले बनू सहल जाला कतना सहल जाई हैं। आ ओसे भी डराइल ना गोतिनिए के धके दिन कान कहियो मत हमरा के कह आयो त कणाई हमरा से छोटा थई के लटक जई हो झुलुआ खेल जई ओकर ही पिए पर। अहे दीदी जी ना न टंगाई जी उतना मोट बियाऊ सब जानी के उहे रंग ढेंगी बड़ुए ना अपन चलिम नैहर अपन बढ़िया से रहम इनकरो कुल बुझा जाई कैसे मेहर के सुख आ भौजाई के सुख कुल बुझा जाई। हमारा तो साला बुझाते नहीं कि हम का करी। भौजाई बिया तो भौजाई से अलग मोह माया प्रेम भइल बा आ मेहरारू बिया तो इहे बात के लेके ओकरा टेंशन भइल बा कि हमार मर्द भौजाई भी काहे जाता हैं। बाकी कुछ हो जाओ भले हम मेहरारू को छोड़ देब लेकिन एकदम भौजाई हमरा के हाथना सुख देले बिया हैं। भौजाई के हम छोड़ब का हो भौजी माने हम ही माने गैस के रेगुलेटर कहाँ है कि रेगुलेटर को हताड़ू तब ठंडा पाला के दिन में अरे बहुत ठंडा बा हम बाप हो बाप बहुत ठंडा बा तो मैं कोट सूट हम पहन के तैयार बनता ठंडा नहीं लागत। अरे हम का करी भौजी देख हम तक बुझाते नहीं कि हम का करी क्या ना करी बताओ तो जान के रोती है बीमार पड़ तो कही कि अबे बीमारे पड़ गोनी हैं। तो करा देखो ये थी बनो कि भौजाई से काहे बोलो तोरा मान लो कि परिवार है एके भी बाड़ी एके भी तो भौजाई है मताई देख लेबे तो बोल देन त का हो गेल ओकरा में ना सही बात बा के मेहरारू होले। अब तू ही बतावा तारा रहते हुए गांव घर के लड़का से बतियावे लगी तो तारा दुख ना लगे। दुख लागे ठीक बात गांव भर से बतियाए तो दुख लगी ओकरा आँखी के सामने ऐसे करत रहते बाबू दुखे नु लगी तो तू तो जानो तानू के खाली हम बीमार रही तो भौजी खून दे रही है बात पता बा नो हैं खून के आदमी खून ना दी तो मान लो क्वेश्चन थोड़ी बा के मेहरारू के छोड़ के भौजाई चल माने तो माने हम ओ खत कमा खाती हम जाता नहीं हम माने बोलैली कर बाबा तनी क्वालिटी पानी ले ले आवो तो जा तो बड़ हई ले हम ले त का हो गइल हैं कहती है ना कि हम पूछनी खाए के त ना खइल हन आ ओ 2 मिनट के बाद पूछले तो ओकर फिर जाके सट अरे भाई बात देखो ठीक बा पूछलो से के खा लो तो हम कहने के जान लेखा मन भइल बा भूखो नहीं खे बाद में हम खाई तो कोने तो ये बनाते है रोटी भौजी अगिए तो सोचनी है कि चलो ये अगिए बा तनी तापियो ले भाई हम बैठ खाइयो ले हम तो खाए लगनी है तो देखलो से तो लगल कुकुर कुकुर करे हैं तो हमर में का गलती बा चाहिए ओकरा के समझा के अपन नहीं ठकर बाल बच्चा देखिए अभी नहीं के भइल छोड़ दे चली त रौरो शिकायत होई घर से भौजी हमारा एक देख टेंशन नहीं छोड़ दी चाहे कुछ करे हम जानी हनु कि हम सत्य पर है ना सत्य पर हम ना रहे जान जी हम बाबू हन का पीछा आलू खा अरे वो आलू कोड़ता है दूसरा कोई है बाबू नाम कहनी है कि अब एक दिन चाहू बनाओ तनी पी लो बात बेटा अच्छी जाता नहीं तू अपन हो जाएगा चाय पियावा आओ ठंडा में गरम हो जाएबू जाओ तनी ये सलाह करे कि मेहरारू के माना चल ना तोरे के माना तनी तू रही हमरा जरे हम करो बुझाइए जाई जैसे बरा नहीं खन खले टटरात रह दिन भर खाना ना बने त ना बने हम जिद्दी हनी जैसे उनकर का जिद रहे सही हम जिद्दी हनी आ तड़न बड़ा मुंह एथी करे हम ना मारबा एथी करबा मुंह चमकावा तड़न हैं है मुंह का फुलेले बड़ू हैं हम काहे के मुंह फुलावे जाई त हमारा भी का करे आवतन मतलब कहाँ जाई माने का तोरो हमरा तो निके बुझात कोनो। अच्छा ये बताओ का ची माने का जरूर फोन करे के अपना नहीं हो काहे ना
ना फोन करी मतलब हिया डुगी डरामा चालू रहो हम अपना माई बाबू से ना कही मतलब ये चाहता नहीं भौजाई है खिया दे तो मैंने का हो गेल मैंने बड़का तीर मार दे काहे खिया देली आखिर का रिश्ता से खियली उ कब खियावेली ना पूछे ना आवेली कहां दे रो खैनी के का कहनी ओ दिन काहे खिया देली सही सास फोन कर कहता काहे पाहुन ई नी काम होता नु तोर भाई सही फोन के हमर घर माता तो दिही जवाब नहीं खजुरत काहे नहीं खजुरत ना करनी ना तो डर नहीं करो नहीं कइले सुन कान तोर डेरा त नहीं कहे जवाब दिही का जब मैंने हम कइले बनी हम ना नहीं कइले मतलब वो उनका सामने हमरा के लाठी उठा ले नहीं मारे के तबड़ा उठावत नहीं मारे के बताई ना तनी तो तू ऐसा बतिए बोलता तो हम का करत चुमा लेत रखे बोल हम चुतिया ना हनी बुझाइल के चुतिया बनावत नहीं हमरा के बुझाइले हैं तो हटा इसे बात हटाओ हां तो तेल लगा दे काहे के तेल लगा दे जाई उंगरा से तेल लगाई हमरा तेल लगाए के शक्ति नहीं खे बुझाइले अपन देखी जा हमरा नहीं के दूसरा का हो गेल बारे हमरा तो एके बतिया के तू रोट धल ले बाड़ी काहे ना रोट धरी काहे कोई दो हैं तो हमू जाता नहीं भैया जी साथे पता कि भौजी हमरा के लइकाई में कितना कोइले बाड़ी हैं जब हम लंगटे नु तो हमरा के कोइले बाड़ी भौजी हां तो ठीक बा जाई अभियो करवाई हमू भैया जी साथे जाता नहीं रहे का हां का भैया जी तो भैया जी जे रहबे हां तो बसु जरे हां जो रहो जो तब जो रहो बोली निकलता की रहो ठीक के बेटे ठीक के बेटे आवत बापा ना तब कह दे मुकरा मुहावा पर ना कि जो रह भसुर पर रह तब हमरो के बीर मान तू कहता कि भसुर पर रह पर विल कोते भौजाई पर रह हमरा मैटर में देखी ओतने बा हमरा के बोला नहीं ना के सुनो सकी बुझाइल सारा की बहुत हटाओ एती कर जा रे ना चुप रहे कि हेजित के बात खटिया के बात मचान तक कैसे पहुंच जाता हम केकरा के रखले बानी आ केहू जब जानिए गइल बा कि हमर भातार के रखल बिया त काहे उ ए जगह से चल नहीं जात देखी देखो ना तू बोल मत जा ए देवर बाबूआ देखी ढेर दिन हो गइल सहल ऐसे भी हमर करेज मानत नहीं खे काहे नहीं खेमानत रो एक खटिया के दू खटिया के काम करत नहीं कहत नहीं करे नहीं खेमानत है रवे त मेन बिगड़ाऊ बाड़ी रखले बानी तारा भातार के और सुन तो रखी रखले बानी आजे करा बियाह शादी ना भइले तबे कर रखले बानी हां हमारा खुलासा त खुलासा बात मालूम रहे बात है मार रखले पर कहत ना रही खिया के सियान कइले तारा के सियान कइले बानी तारा के माजे मारे खती ना जा बुढ़वा द बुढ़ाइयो जन तनिका पूछे जाइबे कोनो कीमत पर जा रह कहत नहीं कि रखले बानी तार भातार के हाय बात तू त पागल आइल बारू उनकर मरद नहीं खे कि तार मर्द के रखी हो मुंह से कहत नहीं तनी पूछी ना मुहाई पे कहत नहीं मुंह से नहीं कहत कची ला कहत हो हां मुंह से तो कहत नहीं कान से कहत है हां तो हम का कहनी है कि मुंह से अपना कहत नहीं कि रखले बानी और का उनकर मरद नहीं खे तू पागल आइल बारू का हो बेटा का कुछ सुने के मिलता हो क्या सुने के मिलता का सुने के मिलता है हम कहते थे बात समझते नहीं कही अब सुन ले हां तो और ना समझ हां समझ कि घर में केहू देवर बाटे केहू बैठ के खिया देले त ओकरा के रख लेला से ना माने घर में कोई के केहू खिया सकता काहे हम ना रहम हमर तबीयत खराब रही तो उ हमर मर्दा तार भसुरे लगी हन त तू ना खिएबू तब तक ना चिल्लात रही हन काहे खियाई तो तू रखा रखोर में ज्यादा रहताड़ू तो जब तार दिमाग में भरल ही बाटे कि हमर मर्दा के रखले भी त तारा छोड़ के चल जाए के चाही हां न तब कहना सही बात दीदी जी रहो अब आगनी दूध में चीनी मिला चुप रही ना चुप रही खला कर भी नहीं हरे तो कुछ कहत अरे ठीक है जब तोरा शौक करे के बानू चल जा ओ जना यार कर हां तो नहीं हरे जाई त बड़ के मत बोली बुझाइले हम भौजाई के रखले बानी हां तो जा रख दूध के धोवल बाड़ू तू दूध के धोवल बाड़ू एकदम उठू के अरे जाना बियाह हो भइल तब बुझाता कि दूध को रख ले तार देखत नहीं रखले बड़वे खबरदार से बोल का खबरदार हो ना नोच के नीचे रख दे अभी जानते नहीं खो ओतना पावर नहीं खे तार बुझाइले अब ताड़ू बुझाता लंगटी त तू बाड़ू है जब सब कहते बिया कि हां हमर भतार के रखले बिया त रखले बानी चली हमरा घर में अरे रुको हो दादा का तू हमरा के कहां चली घर में भतार के बाहर भेज के चली घर में हैं ए दीदी जी रउआ बोली ठंडा पाला भी एगो मशीन कहां संभाली भौजी तू बताओ तो जाना संभारो 20 को के जा संभारो हैं काम को जो बचा त भल बड़ा ढेर मारत लगा मारे अभी समझ जाई है ढेर बड़ा मारत भल बड़ा तू ही है आई का बार-बार ये सब करती है बार-बार ये बात कहती है ढेर बड़ा का मरद भल बड़ा ये सब करते हम नते कही काहे ना कही हमरा सामने दोसर में खइबा मरबा जेबा ई हम देखेल बनी तारा है गांव के मेहन गुलबे के भौजाई है रे का भौजाई है कहे ना त सब हां भौजाई पे बानी हमरा जा रहा जा चल आओ तो छोड़ के चल जा ई मांगा पोछला
जाए ये कनिया सबसे निक बाकी चल अपन भाई कहते अपन माई से कह के चल जा नहीं हर हां त रौरो इहे चाहत रही त ठीक है चलिए जाता नहीं बुझाइले ये सरपंच का यार की कहलो के चला में चुप रही रौरो तो मुंह पर निमन निमन बतिया तनी पीठ पीछे खात करत तनी ना भगनी पेटा में के ना भगनी भगनी काले बारू हमारी सन बारू तब न भातारा छोड़ देला सन निमन तू तो छोड़ी तो ठीक काले वजह से खिलाड़ी है बिया वैसन हम कहनी को करे लायक बा